सुन ना रे गा। हाँ, अब जा। वो बड़की के नाव दे हे, ओला धर। ते का करबे? मैं काम में जाहूँ पगली। काम में जाबे? हाँ। अभी कतको टाइम नहीं होय, बाद में जाबे काम में, एती आ। अरे कैसे? छोड़, छोड़। ते एती आ ना गा। अभी नहीं। अब का बोलना चाहत हस, हाँ? का बोलना चाहत हस? एक ठे बात तोला पूछहूँ गा। का बात? ते गाना गाए हस ना? हाँ। तो ऐसे लगिस मोला। कैसे लगिस? कि ते दर्द में हस, कहूँ चोट खाए कस लगिस गा। हाँ वो, मैं दर्द में चोट खांव, मर जांव, सर जांव, तोला का मतलब हे? तैं मोला बासी लान दे हस, अब बासी ल खा डरे हंव, चुपचाप ते जा, मैं काम करे बर जाहूँ। अगा, मोला बता देबे, तो कुछ तो बुरा तो न हो जाही। ओहो पगली, अगर तैं लड़का होते, मैं तो लड़का हों, तैं लड़का होते ना, तो मोर दिल के बात ला तोर से शेयर करतेंव ना, तो मोर दिल के बात हर कुछ हल्का लगतिस। तैं लड़की के जात हस, मोर दिल के बात ला सुन के तैं काय करबे तैं? तोला कोन बोलिस गा? लड़की लड़का कोई नहीं होय। अगर तैं मोला बताबे, तो तोर दिल के बोझ हल्का हो जाही। कैसे और नजदीक आथस तैं? लेकिन मैं दूर हूँ। मैं नहीं बताऊँ, मैं नहीं बताऊँ, तैं जा। नहीं बतास? हाँ। तैं जानत हस मोर आदत ला। बताबे कि नहीं बतास तैं? हाँ, मोर दिल के बात ला सुन के तैं काय करबे? तैं बता गा बस, मैं सुनना चाहत हूँ। अगर तैं नहीं बताबे तो मैं नहीं जाऊँ। अच्छा? मैं जाबे नहीं करूँ। नहीं बताऊँ तो जास नहीं? नहीं जाऊँ। हेलो, संजू भैया की तरफ से 20 रुपया पुरस्कार मिल गया है, उनकी जीवन भक्ति की जय। अब सुनना चाहत हस ना? हाँ, सुनना चाहत हूँ। मोर दिल के बात ला सुनना चाहत हस? हाँ, सुनना चाहत हूँ। सुनबे तहन जाबे ना? हाँ, ले पहले सुना तो। ले सुन। मैं गरीब लड़का हूँ, बहुत बड़े अमीर घर के लड़की से मोर मोहब्बत हो गे रिहिसे, प्यार हो गे रिहिसे। ओला दिल और जान से चाहूँ मैं, अतना चाहूँ कि मत पूछ। एक दूजे के बिना एक मन में पल भी हमर रह नहीं सकत रहे। लेकिन एक दिन लड़की ला बोलेंव मैं, देख, ऐसे छुप छुप के मिलना अच्छा नहीं है, दुनिया देखही तो का कही, तो मैं तोर से शादी करना चाहत हूँ। तो लड़की हाँ बोलिस, लेकिन मोर करा फूटी कौड़ी नहीं रहिस। 2-3 माह के लिए मैं चेन्नई चल देंव काम करे बर। अउ ओला बोलेंव कि मैं बाहर जात हूँ, बाहर से आहूँ, ओकर बाद ना तोर मोर शादी होही। तो वो लड़की हाँ बोलिस, लेकिन काम करके मोर आते तक ना वो लड़की के शादी हो गे रहिस। ओतका दिन ले ना मैं लड़की मन ला बात नहीं करों और लड़की ही जात बेवफा जात। एकरे बर तो ऐसे गाना गात रहे। हाँ। देख, अब बताए हस तो कुछ तो तोर मन के बोझ हल्का होइस ना। अब सुन डरे ना? हाँ। जा। फिर ते कमाए जाबे? काम करन जाहूँ वो। कैसे नहीं समझे का तुम? देख गा, मैं ज्यादा तोर घुमा फिरा के बात नहीं करों। मोला ना तोर से प्यार हो गे गा। का? पगली होथस का? एक बात बोलों मैं तोला, जतना मारना है ना, मोर पीठ ला मार ले, लेकिन मोर पेट ला मत मार। तोर घर में काम करके ना मोर जीवन ह चलत हे, और तैं बोलथस कि तैं मोर से तोर प्यार हो गे। नहीं पगली, ऐसे मत बोल। नहीं गा, ना मैं तोर पीठ ला मारों, ना मैं तोर पेट ला मारों, लेकिन सच में गा, मोला तोर से प्यार हो गे। ओहो भगवान, देख, मैं गरीब लड़का हूँ, मोर से प्यार करके, मोहब्बत करके तैं का सुख ला पाबे? अतका बड़े अमीर घर के बेटी हस तैं, एक से एक लड़का तोला मिल जाही। ऐसे का खूबी देखे हस मोर में? प्यार अमीर गरीब में नहीं होय, दिल ला पहचान के होथे। अगर तैं मोला झोपड़ी में रखबे या नून चटनी में खाबे, तभो मैं ठीक हूँ। बस मोला तोर से प्यार हो गे हे, बस प्यार हो गे हे। अच्छा। हाँ। अगर ये बात ला तोर बाबूजी, तोर महतारी जानही त मोला काट के रख दिही। कतका गुस्सेला वाला आदमी तोर बाबूजी ला मैं जानत हूँ मैं। नहीं। नहीं, बाबूजी ल पता नहीं चलय। अच्छा ठीक है, तैं मोर से प्यार करथस? हाँ। तो मोला एहसास कैसे होही? एहसास? मैं जानहूँ कैसे कि तैं मोला प्यार करथस? प्यार नहीं जानस गा? नहीं, अभी नहीं बना, अभी नहीं बना। ओहो, इश्क नहीं जानस, इश्क। भगवान, मैं कैसे जानहूँ कि तैं मोर से प्यार करथस? प्यार करथस तेला? हाँ। त मोला तोर किरिया हे। हेलो, हेलो, हेलो। पत्ता तो हिलती नहीं मगर उसे हवा हिला देती है। पत्ता तो हिलती नहीं मगर उसे हवा हिला देती है। वो लड़का तो बिगड़ता नहीं मगर ये लड़की बिगाड़ देती है। किरिया हे, किरिया हे, किरिया हे। किरिया हे, किरिया हे, किरिया हे। किरिया हे, किरिया हे, किरिया हे गा। किरिया हे, किरिया हे, किरिया हे गा। तोला मोर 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 किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। तोला मोर किरिया हे ना, तोला मोर किरिया हे ना। मीठी मीठी बोली मा जादू डारे गा, मीठी मीठी बोली मा जादू डारे गा। रहे नइ सकों मैं तोर बिना, तोर बिना, तोर बिना। मोहनी हे तोर बात मा। हरदी सिंदूर मोर मांग मा। मोहनी हे तोर बात मा। हरदी सिंदूर मोर मांग मा। किरिया हे, किरिया हे, किरिया हे ओ। तोला मोर किरिया हे ना, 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 तोला मोर किरिया हे ना। अच्छा। हाँ। एक बात पूछूं? बोल ना। मैं गरीब लड़का हूँ, अतका घर के बेटी हस तैं, का मोर जिंदगी भर साथ देबे तैं? तैं का कहत हस? का मैं एक दिन बर आए हूँ? नहीं, तोला सच्चा मन से प्यार करे हूँ, तोर जन्मों जन्म साथ निभाहूँ। ठीक है, फिर वादा कर। वादा हे। जिंदगी भर साथ देबे ना? जिंदगी भर साथ निभाहूँ। अगर ये बात ला तोर बाबूजी मन जानही तो? हाँ, बाबूजी ला छोड़, बाबूजी अगर माँ कोई आय ना, तो मैं ओमन ला छोड़ के सिर्फ तोर पास आहूँ। ठीक है, अब्बड़ बेरा हो गे। नहीं, ऐसे तोर नाम बता ना, नाम ला तो बताए नहीं, पूछे तो मोला गाली दे सकते टेम। अच्छा, मोर नाम? हाँ। मोर नाम संजय। का? संजय। संजय, कितना सुंदर नाम है। तोर नाम? मोर नाम किरण। बहुत बढ़िया नाम है। हाँ। अच्छा यार, अब्बड़ लेट हो गे और मैं शाम के आता हूँ। ठीक? चल जात हँव ना। हाँ। ए गा। आय। देख, बताओं? जात रहेंव लेकिन फेर काम तो भुला गेंव। कैसे, कैसे? अब तैं काम करबे यहाँ से, ना? हाँ। हाँ गा, मोला एक ठे काम के एकदम जरूरी से, देख मैं बतात हँव, आज ले ना तोर काम बुता पूरा बंद गा। मतलब छुट्टी? हाँ, छुट्टी। कैसे? अरे पगली, मैं काम करत हँव, हाँ, समझे? काम करबे, ओला नहीं कहत हँव, ऐसे छुट्टी नहीं बोलत हँव। हाँ। तैं ना, मैं तो स्कूल जात हँव ना। स्कूल जात हस? हाँ, स्कूल जात हँव। तैं पढ़त हस? हाँ। कतका पढ़त हस? मैं? हाँ। मैट्रिक करत हँव गा। ओ, तभे तो ट्रिक मारत हे रे। मैट्रिक पढ़त हस? हाँ, मैट्रिक पढ़त हँव। तो आज से तोर ये काम बंद, ओकर ददा कमाही एला। तो कमाही के नौकर राखे न, ये काम बंद। साइकिल आटे नहीं जानस? नहीं जानँव गा। मोर सहेली मन मोला अब्बड़ सिखोइस, लेकिन मैं अड़ी होके एकदम नहीं सीखे हँव गा। एकरे बोलत हँव, तैं मोर संग में रहिबे, त तैं मोला स्कूल छोड़ जाबे। ठीक है, ये बात ला तोर बाबूजी अउ तोर माँ ला बोलबे। हाँ, माँ ला बोल दूँ, अउ बाबूजी ला बोलहूँ। हाँ। कि बाबूजी, ओ मोर संग में जाही, तैं नवा कमिहा ला करके। आओ। हाँ, तब तो बनही ना। अच्छा, ठीक है। हाँ, चल जात हँव ना। जा, जा, जा। Love you, Sanjay. Love you too. आन दे, आन। दे ना वो। ते रुके हस गा। हाँ? तो ते मोला एकरे रुके रहे, मैं बासी आन देहूँ के, तो कहाँ जाहाँ मैं हर? हैं? नहीं आने? बासी तो नहीं हे गा। कैसे होही? वो तो सब ला खा दिस। सब ला खा दिस? हाँ। तो ते कहे? कहें गा, लेकिन अब्बड़ भूख मारत रिहिस गा, सब्बो ला खा डरिस। तो ते अतकी बेरा ले का करत रहे? अतकी बेरा ले का करत रहे? हाँ? मुखारी टोरत रहे गा। मुखारी टोरत रहे? हाँ। हाँ, तोर हे वो, तुम्हर उमर हे। तोर बात हे ना मोला। नहीं, मुखारी टोरे के कहात हँव। नहीं, तो मुखारी नहीं करे, तो मुखारी टोर। अब तोर बासी के चक्कर में मछरी भी नहीं फंसी। नहीं फंसिस? ते मोला दे बर वादा कर, चल दे। तो फंसी ता दूँ। ते बासी दूँ के रे दे। अउ नहीं तो हे। वाह, तो ते बदला लेबे? नहीं, वो नहीं हे। बासी के देखत देखत मछरी फंस गे, चारा खतम हो गे। मोला नहीं दे मछरी, तोला बता, हाँ। ले जा। ले जात हँव ना? हाँ। अउ एक दिन भेंट दे दूँगा। हाँ, हाँ। हाँ, इच कर रथस ना? हाँ। मछरी पकड़े रथस? हाँ, ले। बारे लड़की रे, बासी आन दे हे, तोला प्यार करत हँव, ते मोर प्यार कर, हाँ? मर जाबे अइसने लड़की में तो कर। हैं? अरे, एकर बासी में मछरी नहीं फंसे, दाई मोला का करी? ए, मगर चक्कर में अब्बड़ बेरा होगे, शायद बाबूजी आगे होही, त मैं अब्बड़ गारी खा जाहूँ। अब माँ मोला कहिसे, ते जल्दी आ जाबे करके, अउ अतके टाइम होगे, तब तो जल्दी चल दो। माँ! जल्दी आहूँ बोले रहे, तोर बाबूजी आगे घर में। का करों माँ, मैं तो खेत देखे नहीं हूँ, खेत पातेच नहीं रहे हूँ, कोई ला पूछे हूँ, त नहीं जानन बोले। त एक झना आदमी बोलिस हे कि जा, ओ मेड़ के ओ पार में हे तुँहर खेत करके, तब पाए हूँ। तेकर सेती मत जा बोलत रहे हूँ तोला। ले का होगे? गारी बाबूजी आए? हाँ। बताए तो ना। नहीं बताए हूँ। ते मोर लाडली मम्मी हे ना। माँ। हाँ? तोर से ना मोला एक ठो बात बोलना रिहिस ओ। का? मैं ना एक ठो कमिहा ला देते कहत हूँ। कमिहा? हाँ, कमिहा। एक झन ले दे के लाए हन, अउ फेर बोलथस ते? माँ, तैं तो जानत हस मोर आदत ला कि मैं साइकिल चलाय नइ जानों, न गाड़ी वाड़ी स्कूटी वाड़ी चलाय नइ जानों। मोर दोस्त मन मोला हर दिन छोड़ के चल देथे, त ओ कमिहा लगही ना, ओ मोर संग में स्कूल जाही, अउ तैं ओ कमिहा लाबे, त ओ खेत बाड़ी ल देखही। तेकरे से सीख ले साइकिल बोलत रहे। का करों माँ, तैं तो जानत हस, मोर कभू सीख सीख के आदत ही नइ परे हे। ठीक हे, मैं बोल बाबूजी ला बोल देबे ना। हाँ, चल दूनों झन बोलबो। डांटही महूँ ला। मोर ठन जादा मत बोलबे। मैं कहत हूँ कहिबे ना। ए गा। काय? काय वो? ए नोनी काय बोलत हे जानत हस? का बोलत हे? एक झन अउ नौकर बोलत हे। एक झन नौकर? हाँ। अरे, एक ठन नौकर तो रखे हन, जो घर के खेती किसानी काम बुता बर, अउ नौकर हमन का करबो? नहीं, बने तो कहत हे का, देख ना, एक झन जाथे पढ़े ला, एकर संगवारी मन सब साइकिल में चल देथे, ए साइकिल तो जाने नहीं, तेकर ले एक झन ना, एला स्कूल लेके जाही। अच्छा, तो ठीक हे, अगर तुमन कहत हो तो मोला का करना हे? तुमन पूर्ति करिहा नौकर के जितना पैसा कौड़ी, खाना पीना, हर चीज तुमन करो रे भाई। अउ तुमन जइसने कहो वइसने मोला करे बर। ला देबे ना बाबूजी। तो ठीक हे, चल नाश्ता पानी कर लेबे, ओकर बाद जाबे नौकर खोजे ला। अच्छा, हाँ। तो ठीक हे, मैं तुमन जइसे कहो वइसने मैं करे बर तैयार हूँ। चल बेटी। हाँ। ले चलो भाई, नाश्ता पानी।